जाई। अरे बीस में हमारी जब रहलू तो कैसे 21 में दूसर भातार हो जाई। तो का करी तू ही बताओ। म्यूजिक बाय आर्या शर्मा। हाथ जोड़ताने बतलो न माने नया साल करी हो ना फीका हो जाई हसाई सभे जन जाए इना हवे प्यार के तरीका हो। इहे मतलब बिल्कुल ना हम उठल डोली धरावा देव बारात फिरावा देव हो। जानू हो हमरो काले बहई जतिया ओइसे जे करब तो मार हो जाए। अरे बीस में हमारी जब रहलू तो कैसे 21 में दूसर भातार हो जाई। अच्छा। अरे बीस में हमारी जब रहलू तो कैसे 21 में दूसर भातार हो जाई। का कही भातार हो जाई। भातार हो जाई। पापा जी या भैया भहिले कसैया केहू नहीं मनलस कहानवा हो। बड़ी हठ कैनी मम्मी के बतैनी तोहरे से करे के बियाहवा हो। केहू नहीं के मानल जब साथे न हमारा तू रहबू दिया कैसे मनी है तेरी दुनिया। अंकुश राजा हमरो बतानी बस कैसे पियावा हमार हो जाए। बोलो अरे बीस में हमारी जब रहलू तो कैसे 21 में दूसर भातार हो जाई। अरे